आकाशवाणी। खबरां विजय बजाज कोला। सरकार नै संसद दे बरसांती आह्ले इजलास शा पैह्ले 19 जुलाई गी सब्भनें सियासी पार्टियें दी इक बैठक सद्दी ऐ। भारत दे बाह्र पैह्ला आईआईटी कैंपस तंजानिया दे ज़ांज़ीबार च स्थापत कीता जाग। अमरीका नै आखेआ ऐ जे भारत आलमी सतह उप्पर सब्भनें शा म्हत्तवपूर्ण मुल्खें चा इक ऐ। भारत दी जी20 दी अध्यक्षता तैह्त अंतरिक्ष सरबंधी अर्थव्यवस्था आह्ले खेत्तर दे प्रतिनिधियें दी द'ऊं ध्याड़ें दी बैठक अज्जै थमां बेंगलुरु च शुरू। ते भारत दी पीवी सिंधु ते लक्ष्य सेन कनाडा ओपन बैडमिंटन टूर्नामेंट दे सिंगल्स क्वार्टर फाइनल मुकाबले खेडङन। ते हून पेश न खबरां तफसील कन्नै। संसद दे औंदे बरसांती आह्ले इजलास कोला पैह्ले 19 जुलाई गी सरकार नै सब्भनें सियासी पार्टियें दी इक बैठक सद्दी ऐ। एह् इजलास 20 जुलाई थमां 11 अगस्त तोड़ी लगातार संसद दी परानी इमारत च चलग। इस थमां पैह्ले संसदी मामलें दे मंत्री प्रहलाद जोशी होरें सब्भनें पार्टियें गी बरसांती आह्ले इजलास दरान संसद दी कार्रवाई ते होरनें उत्पादक विशें पर सकारात्मक चर्चा लेई सैह्योग देने आस्तै आखेआ ऐ। इक ट्वीट राहें जोशी होरें दस्सेआ जे 22 दिनें दे इस इजलास दरान कुल 17 बैठकां होङन। विदेश मंत्रालय नै आखेआ जे भारत दे बाह्र पैह्ला आईआईटी कैंपस तंजानिया दे ज़ांज़ीबार च बनाया जाग। ज़ांज़ीबार च आईआईटी मद्रास दा इक कैंपस स्थापत करने लेई इक समझौते पर दस्तखत कीते गे न। समझौते पर कल रातीं विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर ते ज़ांज़ीबार दे राष्ट्रपति हुसैन अली विमनी हुंदी मौजूदगी च दस्तखत होए। विदेश मंत्रालय नै आखेआ जे एह् कैंपस भारत ते तंजानिया मझाटै लम्मे समें थमां चलदी आवा करदी दोस्ती गी प्रदर्शित करदा ऐ ते समूलचे अफ्रीका ते वैश्विक दक्खन च लोकें बश्कार सरबंध बनाने दे भारत दे जतनें दी याद दोआंदा ऐ। डाक्टर जयशंकर होरें ट्वीट राहें आखेआ जे एह् ऐतिहासिक गैंह् वैश्विक दक्खन दे प्रति भारत दी प्रतिबद्धता गी दर्शांदी ऐ। विदेश मंत्रालय नै इब्बी आखेआ जे राश्ट्री शिक्षा नीति 2020 दिएं सफारशें मुजब बेहतरीन प्रदर्शन करने आह्ली भारत दिएं यूनिवर्सिटियें गी होरनें मुल्खें च कैंपस स्थापत करने लेई प्रोत्साहित कीता जाग। डाक्टर जयशंकर होर एल्लै तंजानिया दे च'ऊं दिनें दे दौरे पर न। ज़ांज़ीबार दे राष्ट्रपति डाक्टर हुसैन अली विमनी होरें डाक्टर जयशंकर हुंदा गर्मजोशी कन्नै सोआगत कीता। विदेश मंत्री होरें ज़ांज़ीबार दे राष्ट्रपति हुंदे कन्नै आईएनएस त्रिशूल पर आयोजित इक सोआगती समारोह च बी हिस्सा लैता। डाक्टर जयशंकर होरें इक ट्वीट राहें राष्ट्रपति हुंदे कन्नै अपनी बैठक गी बड़ा म्हत्तवपूर्ण करार दित्ता। उनें दौनें मुल्खें बश्कार मजबूत भागीदारी दी राष्ट्रपति हुंदी प्रतिबद्धता दी सराहना कीती। विदेश मंत्री होरें आखेआ जे साढ़ी विकास भागीदारी ते रक्षा सैह्योग आपूं चै नेड़मे ढंगै कन्नै जुड़े दे न। इस दरान डाक्टर जयशंकर होर तंजानिया दे विदेश मंत्री हुंदे कन्नै इक उच्च स्तरी बैठक लाङन ते सांझे आयोग दी 10मीं बैठक दी सांझे तौरा पर अध्यक्षता बी करङन। ओह् दोआर बवस्था तैह्त भारत सरकार दे सैह्योग कन्नै तैयार कीती गेदी पानी सप्लाई आह्ली इक परियोजना दा दौरा लाङन ते तंजानिया दे नेताएं कन्नै मलाटी करङन। विदेश मंत्री होर भारत दे संसदीय मित्री समूह दे सदस्यें कन्नै बी मलाटी करङन ते भारत तंजानिया बपार सम्मेलन दा उद्घाटन करङन। मगरा ओह् भारती मूल दे लोकें गी संबोधित करङन ते दार एस सलाम च स्वामी विवेकानंद हुंदी प्रतिमा परा पर्दा बी गोहाड़ङन। विदेश मंत्रालय नै आखेआ जे कनाडा च भारत बरोधी तत्वें पासेआ अभिव्यक्ति दी आजादी दा माड़ा इस्तेमाल कीता जा करदा ऐ। विदेश मंत्रालय दे प्रवक्ता अरिंदम बागची होरें अज्ज नमीं दिल्ली च इक संवाददाता सम्मेलन च आखेआ जे भारती राजनयिकें ते मिशनें दे खलाफ हिंसा आह्ले पोस्टर दी भारत सख्त निंदेआ करदा ऐ। उनें इसी नामंजूर करार दिंदे होई आखेआ जे इस मामले गी नमीं दिल्ली ते ऑटवा दौनें थाह्रें पर कनाडा प्रशासन अग्गे बड़ी संजीदगी कन्नै पुट्टेआ गेआ ऐ। उनें आखेआ जे भारत नै कनाडा सरकार गी आखेआ ऐ जे ओह् भारती राजनयिकें ते मिशनें दी सुरक्षा यकीनी बनाने आस्तै सब्बै लोड़चदियां गैंईं पुट्टै। बागची होरें इब्बी आखेआ जे एह् मुद्दा अभिव्यक्ति दी आजादी दा नेईं ऐ, सगुआं हिंसा दी वकालत करने, अलगाववाद दा प्रचार करने ते आतंकवाद गी कनूनी मानता देइयै एह्दा माड़ा इस्तेमाल करने दा ऐ। ब्रिक्स संगठन दे विस्तार दे बारे च पुच्छे गेदे इक सोआलै दे परते च बागची होरें आखेआ जे ब्रिक्स सदस्य इस गल्लै पर सैह्मत न जे ब्रिक्स दे नमें सदस्यें गी कसौटियें दी बिनाह् उप्पर शामल कीता जाना चाहिदा। उनें आखेआ जे इस मामले च भारत दा बी इ'यै रांऽ ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। अमरीका ने आखेआ ऐ जे भारत कुल संसारी सतह पर सब्भनें शा मती तरजीह आह्ले मुल्खें चा इक ऐ ते अमरीका ने दौनें मुल्खें दे सरबंधें गी होर मता विकसित ते तगड़ा करने आस्तै केईं गैईं पुट्टियां न। हिंद प्रशांत मामलें दे अमरीकी राश्ट्री सुरक्षा परिशद दे तालमेल अधिकारी कर्ट कैंपबेल होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी हाल दी अमरीका यात्रा गी ऐतिहासिक करार दिंदे होई आखेआ जे भारत ते अमरीका कामयाबी कन्नै आपूं चै दपक्खी सरबंधें गी अगली सतह पर लेई गे न। इक समाचार एजेंसी कन्नै गल्ल करदे होई उनें भारत ते अमरीका बश्कार सरबंधें गी महत्वपूर्ण दस्सेआ ते जोर देइयै आखेआ जे हून दुनिया दे सब्भनें शा बड्डे लोकतांत्रिक मुल्खें दे रिश्ते होर मते निग्गर होइयै नमीं उंचाई पर पुज्जी गे न। उनें मेद प्रगट कीती जे एह् दौनें मुल्ख भविक्ख च बी किट्ठे रलियै कम्म करदे रौह्ङन। तोआईं कीव च अमरीका दे राजदूत ब्रिजेट ए ब्रिंक होरें आखेआ ऐ जे भारत दुनिया भरै च बधदी जा करदी अपनी लोकप्रियता ते जी20 समूह दी अध्यक्षता कन्नै यूक्रेन च लड़ाई खत्म कराने च योगदान देई सकदा ऐ। भारती पत्रकारें दे समूह गी जानकारी दिंदे होई ब्रिंक होरें आखेआ जे भारत दा नेतृत्व दुनिया दे बक्ख-बक्ख हिस्सें च बनाई दिएं केईं सारी चुनौतिएं कन्नै असरदार ढंगै सिर निब्बड़ने च असरदार साबत होई सकदा ऐ। उनें आखेआ जे अमरीका आजादी ते लोकतंत्र दा समर्थन करने लेई भारत सनै दुनिया दे अपने सब्भनें सैह्योगिएं कन्नै मिलियै कम्म करने दी इच्छेआ बी रखदा ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल उत्तर प्रदेश च अपने संसदी निर्वाचन हलके वाराणसी ते गोरखपुर दे दौरे पर जाङन। गोरखपुर च प्रधानमंत्री होर गीता प्रैस दे शताब्दी ब'रे दे समापन समारोह च हिस्सा लैङन ते कन्नै वंदे भारत एक्सप्रैस रेलगड्डियें गी शुरू करोआङन। एह्दे अलावा ओह् गोरखपुर रेलवे स्टेशन दे नमें सिरेआ विकास सरबंधी कम्में दा नींह पत्थर बी रक्खङन। तोआईं वाराणसी च प्रधानमंत्री होर इक सार्वजनिक कार्यक्रम दरान 12,100 करोड़ रपेऽ शा मते दी लागत आह्ले केईं विकास प्रोजेक्टें दे नींह पत्थर रक्खङन। आकाशवाणी दे संवाददाता दी रिपोर्ट मुजब, प्रधानमंत्री होर कल दपैह्‌री तकरीबन 2:30 बजे गोरखपुर पुज्जी जाङन, जित्थें ओह् ऐतिहासिक गीता प्रिंटिंग प्रैस दे शताब्दी ब'रे आह्ले समापन समारोह च शिरकत करङन। कार्यक्रम दरान मोदी होर चित्रमय शिव पुराण ग्रंथ बी जारी करङन। एह्दे परैंत मोदी होर गोरखपुर रेलवे स्टेशन थमां द'ऊं वंदे भारत रेलगड्डियें गी झंडी दस्सियै रवाना करोआङन। इंदे चा इक गोरखपुर लखनऊ वंदे भारत एक्सप्रैस रेल अयोध्या थमां लेइयै लंघोग ते एह् यात्रा दे महत्वपूर्ण शैह्रें च संपर्क बेहतर बनाने दे कन्नो-कन्नी सैलसफा गी बी खरा मता बढ़ावा देग। जिसलै के दूई रेल जोधपुर साबरमती वंदे भारत मशहूर थाह्रें जिआं जोधपुर, अबू रोड ते अहमदाबाद तगर संपर्क बेहतर बनाग ते खित्ते च समाजी आर्थिक विकास गी बढ़ावा देग। मोदी होर गोरखपुर रेलवे स्टेशन दे नमें सिरेआ विकास सरबंधी प्रोजेक्ट दा बी नींह पत्थर रक्खङन। एह्दे पर तकरीबन 498 करोड़ रपेऽ खर्च कीते जाङन। एह्दे परैंत प्रधानमंत्री होर संञा तकरीबन 5 बजे वाराणसी पुज्जी जाङन, जित्थै ओह् वजीदपुर ग्रां च इक सार्वजनिक कार्यक्रम च हिस्सा लैङन ते कुल 12,100 करोड़ रपेऽ दिएं केईं परियोजनाएं दे नींह पत्थर रक्खङन ते केईं परियोजनां राष्ट्र दे नमित्त लाङन। मोदी होर 10,720 करोड़ रपेऽ दिएं 19 परियोजनाएं दा उद्घाटन करङन ते 1,427 करोड़ रपेऽ दिएं 13 परियोजनाएं दे नींह पत्थर रक्खङन। प्रधानमंत्री होर त्रै रेल लाइनां राष्ट्र गी समर्पित करङन, जिंदा बिजली सरबंधी कम्म 990 करोड़ रपेऽ दे खर्च कन्नै सबूरा कीता गेआ ऐ। कार्यक्रम दरान मोदी होर सरबंधत लाभार्थियें गी पीएम स्वनिधि दे द्वार, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण तैह्त बनाए गेदे घरें दियां चाबियां ते आयुष्मान भारत कार्ड बी जारी करङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर औंदे शनिवारें तेलंगाना दे वारंगल च ढांचागत विकास आह्ले केईं प्रोजेक्टें दे नींह पत्थर रक्खङन। ओह् कल्लै थमां शुरू होआ करदे च'ऊं राज्यें दे दौरे दे इक हिस्से दे तैह्त तेलंगाना जाङन। मोदी होर औंदे शनिवारें हाकिमपेट ब्हाई अड्डे पुज्जङन ते ओह्दे परैंत वारंगल जाङन, जित्थुआं ओह् 6000 करोड़ रपेऽ शा मते मुल्लै दी ढांचागत परियोजनाएं दा वर्चुअल तरीके कन्नै नींह पत्थर रक्खङन ते कन्नै इक बड्डी जनसभा गी बी संबोधित करङन। तेलंगाना च अगले किश म्हीनें दरान विधानसभा चुनाएं गी दिखदे होई प्रधानमंत्री हुंदा एह् दौरा मता महत्वपूर्ण मन्नेआ जा'रदा ऐ। प्रधानमंत्री होर काजीपेट च रेल निर्माण इकाई दा बी नींह पत्थर रक्खङन, जेह्दे कन्नै रेल दे डब्बे बनाने दी समर्थ च सुधार होग ते कन्नै मकामी नौजवानें लेई नौकरियें दे मौके बी पैदा होङन। प्रधानमंत्री होर उस्सै दिन राजस्थान लेई रवाना होई जाङन। एह् खबरां तुस आकाशवाणी थमां सुना'रदे ओ। भारत दी जी20 अध्यक्षता च अंतरिक्ष सरबंधी अर्थव्यवस्था आह्ले खेतर दे प्रतिनिधियें दी चौथी बैठक दी अज्ज बेंगलुरु च शुरुआत होई। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें एह्दे उद्घाटन समारोह गी संबोधित करदे होई आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च भारती अंतरिक्ष कार्यक्रमें दा लाह् गुआंढी दोस्त मुल्खें गी बी थ्होआ करदा ऐ ते अंतरिक्ष खेतर च सुधारें दे रूप च निजी सांझ भ्याली गी इस खेतर च प्रोत्साहित कीता गेआ ऐ। उनें आखेआ जे इस फैसले कन्नै भारती अंतरिक्ष कार्यक्रम च 140 स्टार्टअप कामयाब योगदान देई सका करदे न। पिछले 8-9 ब'रें च देशै दे अंतरिक्ष कार्यक्रम गी बड़ा मता बढ़ावा थ्होआ ऐ ते भारत अज्ज अपने चंद्रयान ते गगनयान कार्यक्रमें दी वजह कन्नै इक अगुआ मुल्ख बनी चुके दा ऐ। अपने संबोधन च केंद्री विदेश ते शिक्षा राज्य मंत्री राजकुमार रंजन सिंह होरें आखेआ जे अंतरिक्ष दा खेतर अज्ज 1 अरब डालर दी अर्थव्यवस्था बनी गेदा ऐ। राष्ट्र दपक्खी ते बहुपक्खी सैह्योग राहें होने आह्ले फायदें गी सांझा करी सकदे न। उनें गलाया जे निजी खेतर दिएं 400 कंपनियें गी भारती अंतरिक्ष नीति कन्नै विकास च बड़ी मती सहायता हासल होई ऐ। फ्रांस दे राष्ट्रपति हुंदे कूटनीतिक सलाहकार इमैनुअल बोने होरें अज्ज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै मलाटी कीती। उनें श्री मोदी हुंदी औंदी फ्रांस यात्रा दे सरबंधै च दपक्खी सैह्योग आह्ले बक्ख-बक्ख खेतरें च प्रगति बारै जानकारी दित्ती। श्री मोदी होरें इस म्हीने दी 14 तरीक गी बैस्टिल दिवस समारोह च मुक्ख परौह्ने दे रूप च उनेंगी साद्दा देने लेई फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रोन दा आभार जताया। हिरोशिमा च राष्ट्रपति मैक्रोन दे कन्नै हालिया मुलाकात गी चेता करदे होई श्री मोदी होरें आखेआ जे पेरिस च होने आह्ली उंदी अगली गल्लबात दौनें मुल्खें दी सामरिक सांझ भ्याली गी होर तगड़ा बनाग। तोआईं, राष्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल होरें अज्ज नमीं दिल्ली च फ्रांस दे राष्ट्रपति इमैनुअल मैक्रोन दे कूटनीतिक सलाहकार इमैनुअल बोने हुंदे कन्नै तफसीली गल्लबात कीती। एह् गल्लबात प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगले हफ्ते फ्रांस यात्रा दिएं त्यारिएं दे सरबंधै च ही। भारत च फ्रांस दे दूतावास दे इक ट्वीट च आखेआ गेआ ऐ जे दवै मुल्ख रक्षा, ऊर्जा, अंतरिक्ष ते नमिएं तकनीकें दे खेतरें च भारत फ्रांस कूटनीतिक सांझ भ्याली बारै इक महत्वाकांक्षी एजेंडे पर कम्म करा करदे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आध्यात्मिक गुरु दलाई लामा होरें गी अज्ज उंदे 88वें जरम ध्याड़े पर मुबारकबाद दित्ती। प्रधानमंत्री होरें इक ट्वीट संदेस राहें दस्सेआ जे उनें दलाई लामा हुंदे कन्नै टेलीफोन पर गल्लबात कीती ते उंदे सेहतमंद जीवन ते लम्मी उमर दी कामना कीती ऐ। भारती अंतरिक्ष अनुसंधान संगठन इसरो नै आखेआ ऐ जे चंद्रयान 3 गी इस म्हीने दी 14 तरीक गी दिनै तकरीबन 2 बज्जियै 35 मिंटें पर श्रीहरिकोटा दे सतीश धवन अंतरिक्ष केंद्र थमां प्रक्षेपित कीता जाग। इसरो नै इक ट्वीट राहें एह् जानकारी सांझी कीती ऐ। इस मिशन दा मकसद चंद्रमा दी सतह पर अंतरिक्ष यान तुआरने दी तकनीक दा प्रदर्शन करना ऐ। चंद्रयान 3 एह्दे शा पैह्ले आह्ले चंद्रयान 2 दे बाद आह्ला इक मिशन ऐ ते इस मिशन च लैंडर चंद्रमा दी सतह पर सुरक्षित लैंडिंग करोग ते रोवर दे घुम्मने दी समर्थ गी बी प्रदर्शित करोग। जो बाइडन प्रशासन नै कैलिफोर्निया दी इक अदालत अग्गै गुजारिश कीती ऐ जे ओह् पाकिस्तानी मूल दे कारोबारी तहव्वुर राणा पासेआ दायर रिहाई दी अर्जी गी खारिज करी देऐ। अमरीकी प्रशासन नै राणा गी भारत भेजने दी बी मंग कीती ऐ। ध्यानजोग ऐ जे राणा दा 2008 च होए दे मुंबई आतंकवादी हमलें च हत्थ हा ते भारत उसी हासल करियै ओह्दे खलाफ कार्रवाई करना चांह्दा ऐ। राणा एल्लै लॉस एंजलिस दी मेट्रोपालिटन जेल च बंद ऐ। इस ब'रे मई म्हीने अमरीका दी इक अदालतै उसी भारत भेजने दी मंजूरी देई दित्ती ही। 10 जून 2020 गी भारत नै राणा गी भारत आह्नने लेई उसी गिरफ्तार करने बारै इक शकैत दर्ज कीती ही। कनाडा ओपन बैडमिंटन टूर्नामेंट च भारत दियां पी वी सिंधु ते लक्ष्य सेन अपने-अपने सरबंधत वर्गें च अगले दौर च पुज्जी गे न। पी वी सिंधु होरें महिलाएं दे सिंगल्स मुकाबले च कनाडा दी तालिया नग गी 21-16, 21-9 कन्नै हराइयै अपना अभियान शुरू कीता, जिसलै कि लक्ष्य सेन ने मर्दें दे सिंगल्स मुकाबले च थाईलैंड दे कुनलावुत वितिदर्सन गी 21-18, 21-15 कन्नै हराया। पर भारत दे बी साई प्रणीत ते जी शिवानी पैह्ले गै दौर च हारियै टूर्नामेंट शा बाह्र होई गे। एह्दे शा पैह्ले वी जी पांजाला ते के पी गरागा हुंदी भारती जोड़ी चीन ताइपेई की चेन झीरे ते लू चेन दी जोड़ी गी हराइयै दूए दौर च दाखल होई। हालांकि श्वेतापर्ण पांडा ते आर पांडा हुंदी जोड़ी महिलाएं दे डबल्स मुकाबले दे पैह्ले गै दौर च हारी गेई। अज्ज टूर्नामेंट दे दूए दौर च पी वी सिंधु हुंदा मुकाबला जापान दी नात्सुकी निदयारा कन्नै होग, जिसलै कि लक्ष्य सेन मर्दें दे सिंगल्स मुकाबले च ब्राजील दे कोएल्हो यगोर दे कन्नै खेडङन। अखीरै च खास-खास खबरां इक बारी फ्ही। सरकार नै संसद दे बरसांती आह्ले इजलास शा पैह्ले 19 जुलाई गी सब्भनें सियासी पार्टियें दी इक बैठक सद्दी ऐ। भारत दे बाह्र पैह्ला आईआईटी कैंपस तंजानिया दे ज़ांज़ीबार च स्थापत कीता जाग। अमरीका नै आखेआ जे भारत आलमी सतह उप्पर सब्भनें शा म्हत्तवपूर्ण मुल्खें चा इक ऐ। भारत दी जी20 दी अध्यक्षता तैह्त अंतरिक्ष सरबंधी अर्थव्यवस्था आह्ले खेत्तर दे प्रतिनिधिएं दी द'ऊं ध्याड़ें दी बैठक अज्जै थमां बेंगलुरु च शुरू ते भारत दी पी वी सिंधु ते लक्ष्य सेन Canada open badminton tournament दे सिंगल्स क्वार्टर फाइनल मुकाबले खेडङन। खबरें दे इस बुलेटन च बस इन्ना गै।